आज हमन आए हन यहाँ पर, जो ममता ब्यूटी एकेडमी है, वो स्टार एकेडमी के ममता पटेल जी और कमल सारथी जी के बहुत सुघर इवेंट होवत हे। यहाँ हमन अपन फिल्म मैं राजा तैं मोर रानी प्रमोट करे बर आए हन। और जैसे कि आप सबो झन अंदरेच में देखे हो कि कितना भीड़ लगे हे, और फिल्म के सबो गाना मन भी बहुत ही अच्छा करत हे, चाहे वो का जादू डारे ले लो, नजरे नजर में ले लो, का मंतर मारे गोरी वो, और तोर मोहनी सूरतिया, चारों के चारों गाना इतना बवाल मचात हे, लोगन भक्कम मया देवत हे। तो फिल्म बर काफ़ी एक्साइटेड हूँ और मोला पूरा यकीन है कि 4 जुलाई को पूरा छत्तीसगढ़ के जनता आही, पिक्चर ला देखही और आप सबो झन ला भी झारा झारा न्योता है, सबो झन घलो आहू। यार, एल्सा ल पूछो, मोर दाई ददा बने मनोज जोशी जी, अंजलि जी, ते मन ला पूछो, कतना मोला झापड़े झापड़ मारे। छइयां भुइयां 2 में झापड़ खाए हों, 3 में झापड़ खाए हों, राजा रानी में भी वैसनेच मारतेच हे मोला। लेकिन ओखर अलावा ये कहूँ कि जतना ओमन मोला थप्पड़ मारे हे, उतना ही आप मन ला मजा आही पिक्चर में, वो थप्पड़ ला जब जब आप मन देखू। काबर कि फिल्म के जो आप ट्रेलर की आप बात करे हो, फिल्म जो ट्रेलर आप मन देखे हो, मैं बहुत कमेंट पढ़त रहता हूँ, लोगन बोलत हे सिंपल स्टोरी, नॉर्मल स्टोरी, ऐसने स्टोरी है। आप सिर्फ फिल्म देखे बर आहू, आप मन ला मैं गारंटी देवत हूँ, आप मन जो ट्रेलर देखे हो, फिल्म ओकर से बहुत ज़्यादा एंटरटेनिंग मिली और बहुत ज़्यादा मजा आही आप सब। यहीं से मैं पूछना चाहूँ कि ग्रामीण परिवेश, जो अधिकतर बात होथे छत्तीसगढ़ी फिल्म में ग्रामीण परिवेश, लेकिन ये ट्रेलर में अभी नजर आथे होटल, रेस्टोरेंट, कैफे, यहाँ ही ज़्यादा फिल्माए गए। गांव देहात के कुछ सीन नजर नहीं आते। गांव देहात के है, बट थोड़ा कम सीन है, काबर कि हमन थोड़ा कोशिश करे हन कि जैसे हमर गांव के ऑडियंस है, हमर सब भाई बहिनी मन है, ओमन फिल्म तो देखते देखते, हमन कोशिश करे हन कि काबर नहीं थोड़ा हमर जो शहरी पब्लिक है, तेमन हमर छत्तीसगढ़ी फिल्म थोड़ा कम देखथे, वो आप मन भी जानत हो। तो हमन कोशिश करे हन कि ये सब के थ्रू ओमन ला भी हमर थिएटर में इनवाइट करन और ओमन ला भी फिल्म के मजा देवन। तो ये फिल्म में कहाँ कहाँ शूटिंग हुई है? ये फिल्म होए भाई, एक तो रायपुर, नवा रायपुर और बागबाहरा चंडी मंदिर तरफ पूरा शूट होए फिल्म। तो सर, आपकी अगली कहाँ है? अगली तो पगली निकल गे भाई। किंजरत हों। पिक्चर में आप मन पहले से कुछ ज्यादा ही स्मार्ट लगत हो, का कहना चाहो? रियल में भाई, ये आप सबो झन के मया है, पब्लिक, पूरा छत्तीसगढ़ जम्मो दर्शक के प्यार है कि इतना मोला आशीर्वाद देवत है, चाहे मोर काम ला हो या कुछ भी चीज़ ला हो। तो ओकर बर एक तो आप सबो झन ला, सबले पहले मीडिया वाला मन ला धन्यवाद कि आप मन हर चीज़ ला इतना अच्छा से यूट्यूब में और बाकी सब जगह मोला दिखाथो, प्रमोट करथो कि लोगन ला भी ओकर से प्यार हो जाथे। तो आप सबो झन ला धन्यवाद और मोर छत्तीसगढ़ के जनता जो इतना प्यार देवत हे, ते मन ला भी गाड़ा गाड़ा धन्यवाद। ट्रेलर में आप मन कम से कम छह थप्पड़ अभी नजर आते हुए, बाकी अउ बढ़ भी सकथे। तो वो एक थप्पड़ के लिए कितना मेहनत लगिस हे, कितना खाओ, कुछ ओकर एक्सपीरियंस बताते हो? नहीं यार, देखो, थप्पड़ तो कोशिश करथन कि जरा टच ना हो, लग जाए, लेकिन कभी कभी का है, फीलिंग इमोशन में पड़ जाथे। और दो चार थप्पड़ पड़े चुके हैं मोला। वो एक में तो मोर डायरेक्टर साहब मोर साथ चीटिंग कर दिस, मोला बताया नहीं रहिस कि रियल में थप्पड़ आने वाला है, कैरेक्टर ला बोल दे रहिस हे कि रियल में मार देना करके, बहुत जोर से पड़ रहिस भाई। तो थप्पड़ तो बहुत जोर जोर से और बहुत भारी भारी पड़े हैं मोला। बात तो सही है। पहचान के मोहताज नहीं है, जो सामने में खड़े हैं। आस्था जी, आप मन के तड़फड़ स्वागत है। तड़फड़ा गे हो। अभी हाल ही में 4 जुलाई के जो फिल्म आवत हवे, राजा रानी। का पूरा नाम बोल। नहीं, नाम मैं तो बोल। राजा तैं मोर रानी। हाँ। ठीक है, अबे हर तो हो गए दूध भात, 4 जुलाई के तो आवत हवे। हाँ। फिल्म के जो टाइटल है, वो एक लव स्टोरी एंगल से लगथे, लेकिन यहाँ पे जनता मन बिना देखे टाइटल ला देख के जज करथे। हाँ। रिव्यू पहली ले दे देथे, तो कहीं ना कहीं हमर फिल्म इंडस्ट्री में एकर थोड़ा सा इम्पैक्ट भी पड़थे। जो जनता मन देखथे, बिना देखे रिव्यू देथे, ओमन ला का बोलो आप? बिना देखे रिव्यू देवत हे त गलत है ये चीज। वो मन फिर यूट्यूब में भी सबसे ज्यादा मया वही मन देथे। हाँ। अब सब जन थिएटर नहीं जा सके, जो दूर दूर रहत हे, जो गांव में नहीं है, वो यूट्यूब के वेट करत हे या ओटीटी ऐप में वेट करत हे। त ट्रेलर देख के जज मत करो, बहुत सुघर फिल्म है। थोड़ा सा खर्चा करो, बाइक में आओ, मस्त बारिश होवत हे, पति पत्नी हो त अउ मजा आही। चलो आओ पिक्चर देखो, परिवार संग आके, एकदम पारिवारिक फिल्म है वो, मैं राजा तैं मोर रानी। संगवारी हो, 4 जुलाई के तो हमन सब झन फिर से मिलबो। आप मन भी तो आहू आहू। देखे बर, है ना? तो वो दिन हमन पूरा पिक्चर ला देख के आप मन ला सवाल करबो, का है, बिना पिक्चर ला देखे तो उतना ज्यादा समझ नहीं आए। हाँ। है ना? पहले ले जजमेंट भी नहीं करना चाहिए, लेकिन आप मन पूरी तरीका से स्वस्थ हो ना, ठीक तो हो? मैं स्टार्टिंग से ही स्वस्थ रहे हूँ, बस मैं ज्यादा सोचे के कारण ही बहक गे रहे हूँ, अपन कारण, मोर गलती रहिस हे। अच्छा, घर द्वार में भी तो बने है ना सब कोई? हाँ, बस चिंता करत हे घर वाले मन अकेला हों करके मैं, हाँ। अच्छा।